जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग मनीराज। खबर छत्तीसा म आगू बढ़बो। छत्तीसगढ़ जनता कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी संगठन म विस्तार अउ नवा टीम गठन ल लेके पलारी क्षेत्र पहुंचिस। जी हां, प्रदेश सरकार द्वारा चुनाव के बेरा जेन वादा करे गए रहिस, तेन मुद्दा ल लेके लोगन से विस्तार से चर्चा घलोक करिस। चर्चा म प्रदेश अध्यक्ष अमित जोगी ह कहिस के अभी जेन छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार हे, ओह जेन वादा करे रहिस, ओकर से मुकर गए हे। बेरोजगार युवा मन ला बेरोजगारी भत्ता देहे के बात करे रहिस, लेकिन पढ़े लिखे बेरोजगार युवा मन ला काय मिलिस? कांग्रेस सरकार ह तो पूरा युवा मन ला गोबर धरा दिहिस। साथ म अमित जोगी ह कहिस के ये सरकार ह पूरा दोगला हे। सियान अउ सियानिन मन के पेंशन ला 1500 करे के वादा घलो करे रहिस, तेन वादा घलो पूरा नइ होय हे। सियान मन ला पेंशन के जगह अब टेंशन देवत हे, ये कहना रहिस अमित जोगी के। अउ का कहिस, आवा सुनथन उंखरे जुबानी। सरकार छत्तीसगढ़ के लोगन के संग लगातार धोखा पे धोखा करे जात हे। 1500 रुपया पेंशन के जगह टेंशन देत हे। शराबबंदी के जगह पूरे प्रदेश म शराब मंडी चलावत हे। भत्ता के जगह, बेरोजगारी भत्ता के जगह हमर नौजवान मन ला धक्का मिलत हे। ये सब मुद्दा ला लेके हमन ब्लॉक स्तर म बलौदाबाजार जिले के जोन जोन नौ ब्लॉक हैं, ओमा ब्लॉक स्तर के जोन सरकारी कार्यालय हे, ओखर घेराव करबो अउ 15 दिन के अल्टीमेटम देथन के ये जोन समस्या हे, एखर निराकरण होना चाहिए। विशेषकर जतका यहाँ सीमेंट प्लांट चलत हे, जेमा नेता मन ला तो ठेका मिल गए, लेकिन जोन नौजवान मन हे, आज भी उमन ला नौकरी नहीं मिले हे। त जब तक बलौदाबाजार के एक एक नौजवान मन ला नौकरी नहीं मिल जात हे, हमर पार्टी आंदोलन करही। 15 दिन के हमन जिला प्रशासन ला अल्टीमेटम दे के जात हन, अउ ओखर बाद फिर कलेक्टरेट के घेराव करबो। लगभग छत्तीसगढ़ में युवा मन के संख्या ज्यादा, युवा मन ला बेरोजगारी भत्ता भी दे के वादा करिस, ये मामला में का कहना है आप मन के? बोले रहिस कि 2500 रुपया महीना बेरोजगारी भत्ता दिही, पर जब सरकारी कार्यालय में जात हे हमर युवा मन, त उमन ला भत्ता के जगह धक्का मिलत हे बस। आंध्र प्रदेश के सरकार जब कानून पारित कर सकत हे कि जतका वहाँ नौकरी हे, सरकारी नौकरी हे, प्राइवेट सेक्टर के नौकरी हे, ओमा 100 परसेंट स्थानीय लोगन के आरक्षण होही, त हमर सरकार अपन आप ला छत्तीसगढ़िया सरकार बोलत हे भूपेश जी, ये कानून काबर नहीं पारित करत हे?